क्या मिल गया तन्ने मेरी छोरी का रिश्ता तुड़वा के नै? ना माँ। काम कर। हैं? ये किस तै पूछ के खोले ये लट्टू? मेरे तो माँ सिर में दर्द होण लग गया चा पी के, नींबू पाणी बना लिए जाके। बना दिए। देख, गेट भी खुल्या पड़्या है, कड़ै मरगी वा? मरेगी कड़ै, अगली नै सोण तै फुर्सत हो तो घर में ध्यान देवे ना। ये तेरे बाप ने सिर पर चढ़ा रखी है। अरे इब कित चालगी? मेरा ही कोनी। किरण। उसमें काम भी सारा न्यू का न्यू पड़्या है। तो क्यों बरड़ाण लाग रही? आ जा नै, पहला थोड़ी गर्मी हो रही है, पड़ी सोती होगी। बरड़ाण के लाग रही है, छोरी मन्नै पागल करे। किरण। किरण। कड़ै सुणे थी। कड़ै मरगी है? ये हो गया, क्यों चिल्ला रही है? ये चिल्ला रही हूँ, सारा तो काम पड़्या है, भीतर क्या कर रही तू? मम्मी, वो कूलर की सफाई करेगी। बस वो एक काम रह गया, एक कूलर का लाग रही है तड़के की, और घर में तन्नै काम कोनी दिखता? 2 घंटे में आई हूँ, लत्ते तो धो दिए होंगे। ना मम्मी, और काम का लाग रही थी, बस ये लगा दो। तू गई है ना, जब तै काम पे लाग गई, थोड़ी आँख निकले बेचारे नै। बेचारे तो इस घर में हम दो ए सो, एक तू, एक तेरी या भाणजी, हम तो तेरे सिर में बुड़के भरां सां। अरे माँ, बाबू नै तो हमेशा इसे की मेर रहा करे। बाबू तन्नै नू कोनी दिखता, इब लग इसने कपड़े ना धो लिए, अर मन्नै कल कॉलेज में जाणा, मेरे सारे कपड़े मैले पड़े हैं, कद लगाओगी ये मशीन? हाँ, एक तो 9 बजे उठे है, 10 बजे, तू नहीं कर सकती थोड़ा बहुत? अच्छा, काम मैं करूंगी तो फिर इसने के आरती करण दी ल्या रहे हो के? या सारा करे, डांगरां का भी करे, तेरे घर का भी करे, रोटियां का भी करे, सब कुछ करे बेटी। ना करेगी तो के सिर ना फोड़ेगी? लिकड़ा नहीं खांदी, अक लत्ते नहीं पाड़दी, अक पढ़ाई कोनी हमने या। तो रोटी तो सारे खावे हैं बाबा ने। फिर सारे खावे हैं, कौन दे दे बिराणे बालक नै? ओड़ सी पाली है मन्नै, मेरा तो श्याम कदी सदी में गया। बिराणी कोना, या भी अपणी सै। अपणा तो अपणा ए होता है, मेरा तो एक बेटी दी राम ने। बेरा ना इसने तो कौन सी घुट्टी प्या रखी है बाबू तै, जो सारी हाण इसे की बोली बोले जा है। देख बाप, हम तो बेऔलादे थे, इस बेटी का भाग तक के मेरा मालिक बेटी हो गई। और 2 साल हो गए थे म्हारा बेटी हुए। देख, इसने लिया है और 2 साल बाद म्हारा बेटी हो गई। डॉक्टरां ने तो म्हारे तो जवाब दे रखा था। क्या का जवाब दे रखा था? न्यू थोड़ी कही थी अक तू माँ ना बन सकती। न्यू कही थी तेरे पेट में तकलीफ है और दवाई बूटी खाओगी, टेका ताड़ी करेगी तो हो जाएंगे बालक। इसी भागवान होंदी के माँ बाप ना खाते होंदे। मेरा बाबू तो सब क्यां ए कसरे इसे नै दे है, किमे अच्छा काम हो जाओ, नू कहेगा इसे के भागां तै होया है। या है एक लक्ष्मी, हम तो पनौती ए हां इस घर में। ठीक है बेटी तू। हाँ बेटी, मन्ने कद पनौती कह दिया? थम माँ बेटी क्यों सारा दिन पीछे पड़ी रहो? क्या के पीछे पड़ गए? आराम तै रहा कर, और न्यू कर, देख के ना कोई लंगड़ा लुल्ला, और इस छोरी के पीले हाथ कर दे। मन्ने नहीं सुहांदी वे घड़ी भी। काम की ना काज की, ढाई मण नाज की। छोड़ दे ना माँ, मरण दे, काम तो करणे लाग रही है, घणा नहीं तो थोड़ा। जाके चा बना दे, मेरा तो सर में दर्द हो रहा है इसा भूंडा। सारा काम कर तो लिया, ठीक है माँ, मैं चा बना दूंगी। और बेबे, तेरे खातर के बनाना? ओहो, डट जा कमेरी, इसी काम करण आली ना है तू। चा तो प्या दी होगी, जो और भी फरमाइश पूछण लागी अड़ै। ठीक है बेबे, बनाऊं हूँ चा। ना, क्या ना बनाओ है, म्हारे मुंह ना तक्या जा, आ कौन के कह रहा है? मरण दे ने, बना दे जाके। वा चा भी देखो कै दिन में आवेगी इब्बे तो। बना लेगी बेटा, क्यों कलेश कर? सुन ले स्याणा, छोरी की घणी मेर ना लिया कर, या कती म्हारे सिर पर तो पहले बिठा रखी है, या सात पांच कर देगी कुछ न कुछ, और गांव में मुंह दिखाण के लायक नहीं रहेगा फिर। तो माँ, बाबू का कौन सा असर पड़े तेरी बातां का? बाबू तो म्हारा सिर फड़वा के मानेगा, वो क्या था, नू ना माने। ठीक है, जब माड़ी ढीली डोर छोड़ दियो ना, तो ये काम होंदे नहीं बेटी, वार ना लागे। ठीक सै, आजा भीतर, गर्मी में मरण आ रही। ये प्यार तै बोलूं, और मैं इसका लठ मारूं? जब वो तू जब इनका प्यार तै बोल जाकर सारा काम कर दिया, इसका मतलब हम माँ बेटी काम नहीं बोला करते। या के काम आओ, इसने अगले घर भी जाना है। गाल तो मन्ने मिलेंगी, अक मामी रांड ने कुछ ना सिखाया, इसके तो माँ बाप मर रहे थे, तन्ने कौन कहेगा? बोल बाला बैठा ना। हे भगवान, मन्ने के खोट करया था, जो मेरी छोटी सी के माँ बाप ठा लिए तन्ने। किस छोड़ गी तू मन्ने? मैं नहीं रह सकती दुनिया में। तेरी बेटी ने के के दुख ठाणा पड़ रहा है। सारा काम करते करते भी कती नौकरां आली हालत कर दी मेरी। किमे सहारा कोनी दिखता। बेटी। हाँ बाबा। क्यों रो बेटा? अपने कर्मां ने रोऊं बाबा। तेरा मामा रहा बेटा, तू क्यों चिंता कर रही है? मामा नू बता, मैं के कोना करती घर में काम। इनकी आदत सै कहण की, कहण दे, मेरा भी कोनी जोर चलता, मैं के करूं? सारे ताने मारे जा, अपने माँ बापू ने खा गी। नू तो कोई बालक अपने माँ बापू ने मारे के? बेटा, दिमाग कोनी इनमें दोनों में, इसलिए कहनी है। और तू चिंता ना करे, तेरे जितना बने ना उतना करती रह, हैं? और रोया ना कर भादो, देख तेरी तबीयत खराब हो जाएगी फिर। मामा, ये तो जीण ने भी जी कोना करता। नहीं बेटी, देख तू मेरा सहारा छोड़ के जा रही है तेरे माँ बाप। मामा। हाँ बेटा। तू एक काम कर दे। बोल बेटी। जो मेरी माँ का हिस्सा है ना, हाँ, वो तो मेरे नाम कर दे, मैं तो अकेली रह लूंगी। इब कोना सहन होंदा मामा। बेटा, हिस्सा तो तेरा ही है और तेरे को दूंगा। मेरी लाडो की एक बार शादी कर दूं, फिर तेरे ही दे दूंगा, तेरे ही नाम करा दूंगा वो। बेटी, मामा भांजी का किसने बांट्या है? तेरा है, तेरा ही रहेगा। मन्ने तो दुख जब आवे, ये दोनों माँ बेटी तेरे पै अत्याचार करे हैं। देख ले मामा, मेरी तो कोई गलती भी कोना होंदी। मन्ने बेरा है, तेरी कोई गलती नहीं, तू सारे दिन काम में लागी रहे। लेकिन बेटा, मेरा भी जोर नहीं चलता, मैं करूँ के? मामी तो चल कहवे तो कहवे, बेबे सविता भी देख कुकर ताने मारण लाग जाए। सुणदी कोनी बेबे मेरी तो, मैं तो तेरा कितनी बार समझा ली। चल बेटी, मन्ने भूख लाग रही है, थोड़ी रोटी राटी बना दे। रोटी तो मामा जिब खाओगे, जब जाके बनाऊंगी। चल बेटी, फिर तो चल, हैं? चलो आ जाओ। चल। तले क्यूकर खांचा माचा पड़्या है, न्यू नी, अक सुथरा ढाल छोटी बुहारी लेकर सांभर दूं। इस छोरी ने मेरा कती दिमाग खराब कर राख्या सविता। इतना लखण होता तो के तेरे सर मंडी जाती। या भी बात ठीक है, काका काकी थे वही ना राख लेते। इस छोरी ने तो मेरा कती ना आच्छा आच्छा खून सारा पी लिया। बाबू क्यूकर बाहर बैठे है? ये हवा चल रही है, इसलिए छां में बैठा हूँ मैं, थोड़ा बैठ गया हूँ। रोटी खाया? रोटी राटी तो खा ली बेटा। उस छोरी ने समझा नहीं सकता तू? गां के तले इतना इतना गोबर चढ़या पड़्या, न्यूए मूत पड़्या है, हैं? बुहारी किते किते बुहारी मार के ना अपना एक कानी होवे है, और ना कहण देता। पागल हो रही है के? बाबू बड़ा समझाओगा ना, बाबू ने तो के काम में कदे कोई कमी दिखती है कोनी। एक बार जाके देखा तो रे। इब तो आया था बेटा, थोड़ी देर पहले मैं सारा साफ कर रखा था उन्ने। बेटी, तेरे बाबू ने तो उसमें एक कमी भी ना दिखती। तीन तो जोत पड़े हैं और साबत न्यार खोल रख्या गावड़िया के, के उसके हाथ कटे हैं, जै गंडासा में काट के गेर दे तो। सारा घर है बाबा, क्यों पाछे पड़ी रहे? मैं पाछे पड़ी रहूं हूँ। तू घणी सिर पर ना बैठा उस छोरी ने, तने बार बार यह समझाऊं हूँ। इतनी लायक ना है वा इज्जत के जितनी तू देण लाग रहा उसने। जे तू समझेगी तो सारी लायक है। अरे बाबू, नू बता, उसने के दे रख्या है तेरे ते इसा? तो तू सारी हाण उसकी मेर में बोले जा, अपनी छोरी तो कोनी दिखती तने। ए बेटी, वा सारा दिन काम करे है, मने उसकी मेर क्यों नहीं आओगी बता? मेरी बाहण की छोरी है यार, माँ में भी तो माँ बराबर हो है, तू क्यों नहीं समझती इस बात ने? उन्ने प्यार दे थोड़ा। मैं तो मानूं उसने अपनी बेटी, पर वा तो ना मानती, वा तो मने मामी भी ना मानती। बाबू, आज के टाइम पे खून के रिश्ते निभा ले, वो थोड़ा होवे है के? तो तू बाहण की छोरी ने भी अपनी मानन न हो रहा। ये समझोगे तो भी खून का है बेटा। कितने ना वो कोई बिरानी थोड़ा ना। वो के चाचा ताऊ कोन्या, वे हैं खून के, उन्ने तो को राखी ना वा। कोई नहीं होंदा किसे के चाचे ताऊ। हाँ, तो वो है कहूँ, हाँ। कोई को नहीं होता किसे का, पर तू तो खामखाई अपने सर पे बोझ धरे बैठा है। आज ताईं बेटी, इस तै कहण का भी कोई फायदा ना है। इतने दिन में राम ने म्हारी सुनी, आज तक तेरा इतना ध्यान कोनी अपनी बेटी में, हैं? कुछ नहीं पूछा उसकी क्याहें की भी, और उसका इतना ध्यान रखेगा, के खा रही है, के पा रहा है, अगर रोटी खाई कि ना खाई, ये है, वो है। ताई राम। राम राम बेटा, आ जा परवीन। राम राम भाई। ठीक है तू? हाँ भाई, हाँ, ले बैठ जा। ना कोई ना, बैठ जा, बैठ जा। बैठ जा। बैठ जा भाई, बैठ जा। अरे परवीन। हाँ जी। खेत कानी भी गया था बेटा? हाँ, गया था, पानी भर रहा, कल बारिश हुई थी। हाँ, ठाडी बरसात हो रही है। जीरी तो पड़ गई होगी म्हारे आली तो भाई, अक इब कोनी? ना, बच रही। ज्यादा दिन भरया पानी। पानी तो भर रहा है। काट अंदर थोड़ा, काट पीट के। मैं कस्सी लेकर जाऊंगा, काट के आ जाएगा। ठीक। भाई परवीन, खेत में तै पाछे चले आजिए, म्हारे आड़े ना सीली धरी है, वा ठा के बाहर धर दे, ऊपर चढ़ आ ना तो वा आगे अड़े है। ठीक है बेबे, पहले सीली गेर आऊँ और फिर जाना खेत में। ठीक है माँ, वा सीली भी हट जागी। कई दिन तक दुखी ए कर रही थी, पर मैं तो न्यू सोचूं, भगवान ने भाई ना दिया, पर यो कदे भी भाई की कमी महसूस ना होने देता। ए बोली बेटी, के हो गया? तेरा सग्या ना है? सगे काका का तो सै। तन्ने ना यू भाई की कमी महसूस ना होने दे कदे भी। या तो है माँ। के करे करे? परवीन भाई, के था यो? के हो गया? तू काम बोल, के काम आया है? काम भी बता दूंगा, रुक जा। तू न्यू बता, तू ठीक सै? मैं तो ठीक सूं, तू बोल। अच्छा, ताई ठीक रखै है तन्ने? भाई, मेरी मामी चाहे मन्ने दुखी रखती हो, चाहे सुखी रखती हो, तन्ने के मतलब है? तू काम बता। मन्ने भी मतलब भी है, मैं तन्ने दुखी नहीं देखना चाहता। तू न्यू बता, सारी हाण दुखी रही रहे, हैं? अच्छा, तो फिर? फिर के, तन्ने सुखी कर दूंगा अगर तू मेरी बात मान लेगी तो। तू अपनी बता, तू के चाहवै है? मैं तन्ने चाहूँ और तन्ने खुश देखना चाहूँ। एक तो ना प्रवीण, बदतमीजी ना करे। के बदतमीजी करी? मैं मामा तै बता दूंगी। के बता देगी? के बता दे। बता देगी जो तू करण लाग रहा है। के करया तन्ने? शर्म ना आंदी तन्ने? तेरी बेबे लागू हूँ मैं। मेरी ना लागती कुछ, ठीक है? और बता दे, तन्ने बतानी हो तो। किस तै बताओगी, बता। किस तै बताऊंगी? मामा तै अर मामी तै बताऊंगी। बता दे। तेरी मम्मी तो सारी मेरी मानेगी, जो मैं कहूंगा वही सुनेगी और वही मानेगी और वही करेगी। तो मामा तै तो बताऊंगी। तो तेरे मामा की चाल कित सै? चाल तो मेरी ताई की है, और ताई वो करेगी जो मैं कहूंगा। कह तो भाई चला जा, ना तो मैं ईब रुक्का मारूं मामा तै, तेरी देही बधवा दूंगी आड़े। अच्छा तो ठीक सै, तू न्यू बता वा सीली कित धरी है? वा पड़ी देख स्यामी, आँख खोल के देख ले, और उसने जीने के सहारे लगा दे। ठीक सै, जाऊं। बेरा नी के बणे रहे, बकवास करण खातर आवेंगी। जाऊं सूं, मैं न्यू करूं हूँ। सही कही है। ले, ठाड्डा की बहू सबकी दादी और माड़ा की सबकी भाभी। चलो, ठीक है। बाकी आज मौसम सारा संभाला है। और छोरा कंधे कदे नहीं नाटता, कहे ना, सारा काम आप संभाल ले, हे, पर कहने की डील सै। मैं तो एक आधी बजे जाऊं, सारा काम कर लेगी। आज मौसम तो सही हो रहा है, हाँ। उसतै कह के ऊपर छत धुवा लिए। ठीक है। फिर नू कहेगी। उन्हें बिना कहे तो कुछ दिखे ना करदा, उन्हें कहे पाछे एक वारी दिखे है, सुना है। ए बेटी, तू कॉलेज तै आके तू भी लाग जाया कर थोड़ी बहुत। बाबू, कॉलेज में तो आऊं तो पढ़ाई कोनी करनी होती? ना, उड़ै तो तू बैठ का आवे है। बस बाबू का तो दिमाग में यह बात है, जणू मैं तो टाइम पास करके आऊं उड़ै। टाइम पास नहीं, मैं तेरी बाहण है, उसके साथ थोड़ा बहुत लाग के करवा दिया। न्यू कदे बूझेगा, अक बेटी आई है, हार थक के पढ़ के ना, अक रोटी खा ले, आराम कर ले, कदे नहीं कहो ये बात, काम का लाग ले बस सारे दिन। ओ तेरी का, सारी हाण करे ही नहीं, तू क्यों गरम होया करे मेरे ऊपर, न्यू बता? गरम है, तू काम में इसे करे है। देख, या समझदार सै, अपने आप ही कर ले ये सारे। चल बेटी, रोटी खा ले तू, के हो गया, इसने ना कहने दे, तेरी माँ जिंदा सै इब्बे, इसका तो सारा ध्यान उसे कानी सै। भाणजी के है, उसका तो बेरा नहीं होए बात सै कि माँ और बाबू दोनों चीज ही बन रहा है। चल। मन्ने तो दोनों बराबर सैं। बेरा सै। कोई फर्क नहीं है मन्ने। बेरा है जिसी। कित घूम आई भाभी? या भाभी भी सारा दिन हांडे जा। बस। रोक टोक तो सै कोनी किसी की। तो देखी हूँ, उसे छोरा तड़के ड्यूटी पर चला जा, फिर सारे काम इन्हें खुद करने पड़े बेटी घरां। हाँ, खुद करने पड़े। के करा? वो तो बहू, वो तो लिकड़ जा सवेरे सांझ ना के बड़े, हांडे जा। मैं तो ना दुकान पे चाहे 10 बार जा लूं, या दुकान पे ही खड़ी पाओ। ए बेटी, किसे के कुछ कहण में वो बात सै, कुछ नहीं धरया। आज तो रोटी घाल दे, भूख लाग रही। चल। तन्ने भी खाणी सै, के आड़े बैठा रहेगा? चलो, मैं भी आऊँ, खा लूँ। खाया भाणजी के हाथ की तू गरम गरम। खाया किते, अब आके खाऊंगा मैं भी। तो घणा सिर तै पाणी जा लिया, बतानी पड़ेगी घर। कर आई बेटा गाँव का? कर आई मामा। बैठ जा। थक गई होगी लाडो, सारा दिन लागी रहा बेटी। मामा, काम तै तो कोना थकदी मैं, पर जो मेरे गेल हो रहा है ना, उस तै जरूर थक गई। और के हो रहा बेटी? वाए तो बताना चाहूँ मैं आप तै। बता। जो अपना प्रवीण नहीं आया? हाँ। यो मामा उल्टी सीधी हरकत करे मेरे गेल। हैं? मन्ने इसतै समझाई भी, मखा भाई, मैं तेरी बुआ की छोरी हूँ, तेरी बेबे लागूं। उसकी इतनी हिम्मत होगी तेरे तै उल्टी सीधी हरकत कर, के कहता वो? नू बोल्या, मैं कोन जाणदा कौन बुआ, किसकी बुआ। आण दे उसने, इब उस साले ने घर में ना बड़न दियो। के हो गया? किसने ना बड़न दे घर में? वो परवीन है। के हो गया परवीन का? इस छोरी ने छेड़ा था, नू कह मामा मेरे गेल वो परवीन हरकत करे था। किसी बात कर रहा है स्याणे? छोरा में आंगली धरण की भी कोन्या माड़ी सी भी। अर के कह रही है तू? हैं? म्हारे भाईचारा ने भी खराब करवाओगी। अरे भागवान, एक बात बता, ये इतनी स्याणी छोरी और झूठ बोलेगी या? हैं? या न्यू तो कहंदी कोनी अक मेरा मुंह माथा फूक दे, ब्याह कर दियो। या लागी आड़ै ऐब काढण म्हारे बालकां में। ऐब कोनी काढदी, जो बिचारी गेले बणी है वो बता रही है। न्यू बता, म्हारा अपना छोरा सै वो, अर म्हारा अपनी भी छोरी है, हैं? घर में भी सारी हाण का आणा जाणा सै, कदे सुणी है, पूरे गांव में छोरा बरगा छोरा कोनी पावा बढ़िया। अब तू इसकी बातां में आ गया। मामी, झूठ कोनी बोलदी मैं, ना यकीन आंदा ना तो बेशक बुलवा लो, मुंह पै कुहा दूंगी। छोरी, चुप हो जा। तू म्हारे घर कुणबा ने भी खराब करेगी के? इतने बड़े बड़े दाग ला के ना। अरे तू रहण दे, तने वो नीच आदमी तो अच्छा लागे है। अरे तू छोरी ने वो बतावे है, दाग लगावे या। काल तई तो तू भी गुण गाया करता, परवीन बरगा बालक कोन्या, आज इसकी बहकाई में आके ना तू भी लाग गया उसने अच्छा भुंडा बताण। अरे तो मैं इस छोरी की झूठ क्यूकर मान लूं, या बेचारी क्यों झूठ बोलेगी, नू तो बता दे। या तो काल चाल जाएगी, हमने तो बालकां धोरे रहना सै। क्यों रहना हमने उस धोरे? कुणबे का सै म्हारा, कौन सा सगा लागे सै? सग्यां तै भी बैद सै, सारे काम में काम आवे सै। दिन रात कदे खेत में करिए, कदे यू करिए, कदे वो करिए। अर या सारी झूठ बोले सै। घर में तो म्हारे भी सै छोरी, वा ना कहंदी कदे कुछ। तने सारी बात उसकी साची लागे, छोरी की नी लागती के? फेर या बोले झूठ, आज तो परवीन का नाम लिया, कल ने वो किसे का लेगी। या गाम किस किस गेली माथा मारेगा, गाम में किस गेली सिर फुड़वाओगा अपना? वो आवे, घरां वो आवे। फिर घर कुणबा का तो आवेगा अपने घरां। म्हारा आण की जरूरत ना, मैं तने प्यार से समझा रहा हूँ, मेरी बात मान ले। तू तो काल ने के बेरा के कहेगा, सारी ये तेरी पूरी होवेंगी, हैं? नू बता, कहे लावांगे तो घरां भी आणा पड़ेगा उसने। स्याणी छोरी हो रही है, बदनामी हो जाएगी। स्याणी तो सबिता भी हो रही है, सबिता के मुंह तै कदे सुणी है? तन्ने बेरा कोना या किसी कुलछणी छोरी है, या सीधम सीधा कहना ना चाहती है, न्यू कहे मेरा फूकना फूक दो इसका मुंह माथा। किते नहीं कहंदी या तो। किते? मुँह क्यों खामखा में भागवान ना पीछे पड़े। तो कह कोई बूढ़ा ठेरा लंगड़ा लुल्ला इसके पीले हाथ कर दे, मैं न्यू कहूँ, क्यों खामखा में अपनी आफत ने गल में घाल रहा इसने? क्यों, के कमी है छोरी में, नू बता? बूढ़ा ठेरा क्यों कहूँगा मैं? ये इसी सी लागी कहण, तो और कसर के रहेगी, हैं? इसकी फीलिंग ने समझ, समझेगी ना जब अपनी मानेगी, जब ही पता लगेगा तने। इसे बालक का कोई भरोसा कोनी होता स्याणा, आज उसने कल, कल न तन्ने लागी तो कहण नू बता कित पड़ेगा। इसका के भरोसा सै? मैं तो मानती नहीं, हैं? घर में तो दूसरी भी छोरी सै, आज ताई क्याहें की भी शिकायत कोनी छोरा की, तन्ने क्यूकर कह दिया बैठते ही? मन्ने के कह दिया मामी, उसने कही जब बताई है मन्ने ना, आज तो पहले कोनी बताई। बेशरम सी। तू मेरी बात मान ले, एक बार छोरे तै बात तो कर ले भाई, तू क्यों आया था? तने किरण तै क्यों उल्टी सीधी बात करी है? मेरे बस की ना है इतनी भुंडी आच्छी बात करनी छोरा के आगे। गाबरू हो रहा सै, वो कौन सा बालक सै? अर सारी समझ है वो, उन्हें कोनी बेरा अक बेबे लागे है या, या तो बेवकूफ सै। मामा छोड़ो, मेरी वजह तै क्यों राड़ कर रहे हो? ये के छोड़ो? ले मैं चाय बना के ल्याऊं थारे खातर। तू इतना म्हारे घर में एक आदमी नहीं मर लेगा ना, इतना तू इस छाती पर तो उतरे कोन्या। समझ गई? म्हारा माणस मरवा के जा गया। अरे कितने नहीं मरवांदी, कलेश घर का नाश होया करे, मत कलेश करे। इतनी लक्ष्मी होंदी ना या, अर अपने माँ बाप ने ना खांदी। ठीक है मामा, मैं काम करूंगी फिर। प्रेस मार दे तेरे मामा के लत्यां का, और सबिता के स्कूल क्या कभी। इसका के दोष है बेचारे, भगवान ने प्यारे हो गए इसके माँ बाप, इसका कसूर है या खाएगी? यो कसूर तो म्हारा सै। अर जो अब तेरी माँ रांड इसने ठा ल्याई छोटी सी ना, और वो भी मर गई, और यू भोगना हमने पड़ रहा है, हैं? अपनी बेटी तै फालतू मेर करूं, और फिर भी मेरे सिर पर उलाहना, न्यूं तो उसकी शिकायत नहीं खत्म होती, न्यूं तो तेरी नहीं होती, हैं? गाम राम के कहेगा कोई, अक मामी लेकर राजी कोनी, तू तो बड़ा अच्छा बन जा है। जाणू मैं जिसी मेर करे। आए, बोतल ना तो छोड़। के बात, तू अपने आप ना घणी उर की परी समझे है के? के हो गया बेबे? के हो गया के? तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे भाई के ऊपर आंगली ठाण की? मन्ने के कह दिया ऐसा? तो उसने के कह दी तेरे ते इसी, जो तू माँ ने भी सिखावे और बाबू ने भी सिखावे? आए, तू ऐसा काम कर रही, मैं कोई दूसरी हूँ, नू बता। दूसरी है तू, तू कर रही है दूसरे वाले काम तो। मैं तेरे तै बड्डी हूँ, कम से कम बोलण की तो नॉलेज ले ले। तन्ने है बोलण की नॉलेज, इतनी बोलण लाग रही तू फालतू। जिसा वो मेरा भाई है ना, इसा तेरा भाई है। तन्ने भाई के ऊपर ये लांछन लाती है ना, शर्म ना आई? अच्छा, मेरी दिखगी, उसकी कोन दिखदी? उसकी के दिखेगी? उसने कही है, जब मन्ने कही होगी कुछ। रहण दे, उसने तो हम शुरू तै जाणां, वो इसी हरकत ना कर सकता। तो मन्ने शुरू तै कोन जाणते? हम ना जाणते मेरे तन्ने। पैदा हुई है तू भी। तू तो कती बेशरम हो रही है, तेरे तो शर्म रह ना रही। नू बता दे तेरे। देख, ये जोड़े हाथ, मन्ने कर दो माफ, ना तो मेरी लड़न की हिम्मत है, ठीक है? अच्छा। जिसी थम सोचो ना, मैं उसी ही हूँ। तेरी लड़न की हिम्मत कोनी, पर दूसरे के ऊपर आंगली ठाण की हिम्मत तेरी बड़ी है। क्या रहता है पैरां तले? कुछ ना रहा मेरे पैरां तले। तो फिर लिकड़ जा आड़े तै। बस। माफ कर दो, तू मेरा कर दे। भगवान जाणै है और मैं जाणूं मैं जिसी हूँ, ठीक है? तो तू कर दे हमने माफ। आजकल तू लिकड़ जा आड़े तै। आजकल वो काम हो रहा है, गंदा गेला सब है, लेकिन बढ़िया गेला कोई कोनी। सच्चाई है रिया। तो बढ़िया है कोनी आज के टाइम पे, और तू तो अपने आप ने बढ़िया कहवे है ना। हमने तो शर्म आण लागी तेरे तै इस घर में रहते ना, और आज तो उसके बारे में कह दिया, जाके कह दी ना तो धक्के लागेंगे इस घर तै। नू तो सोचती कोनी, तेरे आगे पाछे कुछ है तो है नहीं, ढंग तै खा लूं दो रोटी। बेरा नी कितने दिन और सर पे बैठी रहेगी, बेशरम हो रही है तू तो। हे भगवान, किसे किसे दिन दिखाओगा इब? के रह रहा मेरी जिंदगी में? किसे तै कह भी कोना सकती। कल मेरे गेल किमे हो गया, वो भी मेरे में खोट। किते करी ना स्याणा बात तन्ने? करी तो है, मन्ने दो छोरे देखे हैं। दोनों भाई हैं सगे। फिर? दोनों छोरियां कर देंगे, सविता भी हो रही है ब्याह जोगी तो। किसी बात करै है स्याणा? आड़े तो मामी ने भुगतण लाग रहे हैं, उड़ै भी मेरी छोरी की छाती पे बिठा दे इसने। मैं कोन्या करण दूं इसने एक जगह ब्याह। तो क्या हो गया, कल नै अलग अलग भी होवे छोरे, कोई नू थोड़े ना इकट्ठे रहेंगे। फिर जरूरी है अपने पाँव पे खुद कुहाड़ी मारनी? जी मैं कहण लाग रही, आ किते और फूक देंगे इसका मुंह माथा, हैं? आगे ले जरूरी है तन्ने, आड़े तो लाग रहे हैं दुखी होण इसतै, सारी उम्र का और छड़ा काट दे। मैं तो नू सोचूं था, दोनों एक घर में चली जाएंगी, जी लाग्या रहेगा। बिल्कुल भी नहीं होगा यूं काम तो, मैं तो ब्याहणे कहूंगी अपनी बेटी धोरै इसने। ठीक सै, फिर मैंने एक छोरा और देख रखा है, उम्र में थोड़ा सा वो बड़ा है। ठीक सै, जब किरण ने ब्याह देंगे उसकै, किमे ना होंदा बड़ा छोटा, 10-15 साल तो पहले करया ही ना करते, उनको उम्र ना पूछा करता। वो छोरा बहुत ठाडे घर का है, बिजनेस करे है बहुत बड़ा, बहुत रुपये हैं उसके पास, उसका बाप जमींदार था। फिर किरण ने क्यों? फिर तो सविता ने ब्याह देंगे उसकै। ईब तो कह दी किरण ने, उसने ब्याह देंगे किरण ने, ईब सविता पै आगी। कुछ नहीं होंदा, वा भी बेटी, वा भी बेटी, तो सविता ने ब्याह देंगे उसकै। मर्द माणस का कुछ बड़ा ना होया करता, ठीक सै? अरे बड़ी या किरण, वहां पे इसका कर देंगे। और देख दे किते, और के सबके छोरे कोनी रहे, गाम खत्म हो गए। तो फिर देख लेंगे सविता खातर, के हो गया? मेरी छोरी के बारे में तो तू सोचिए मत, तेरी के बेटी कोनी लागती? अरे तो बेटी तो दोनों ही सै, सविता पढ़ी लिखी सै, उसका हाण का ढूंढ दूंगा कोई उसके लिए। मेरी बेटी का ब्याह होगा तो उसे छोरे तै होगा, बेशक उनकी कुछ भी मांग हो, वा सारी पूरी करण नै तैयार हूँ मैं। अरे मांग मूंग कोन्या, वो तो नू कह दे खुद हम कपड़े पहरा के ले जावांगे। तो फिर के रह गया? फिर मैं तो नू ए सोचूं था, मखा किरण बड़ी है, पहले इसका हो जांदा। किरण खातर किते और रोक दे, और बतेरे छोरे हैं दुनिया में। सुन गी बात? ठीक सै, फिर तू नहीं मानती तो। और सविता खातर हाँ कर दे, और देख राख्या तन्ने, ना तो देख्या और उन्हें भी कह दे, देख जाएंगे छोरी। मैं तो देख्या था, उन तै कहण की देर सै, वो आ जाएंगे। बस ठीक है फिर, सविता ने दिखा दे, और उस खातर किते कह दे किसे ने, कोई मिल जाए और अपना हलवा माड़ा जिसा भी हो, हमने तो नहीं हुआ, अपने बारणे तो डिगानी है या, आगे इसके कर्म। चल ठीक सै, मैं उन्हें बोल दूंगा, कद बुलाऊं उन्हें? कदे भी बुला ले, सुथरा दिन देख के ना, जिब अगले ना टेम हो। एतवार को बुला लेंगे, हैं? हाँ, ठीक सै फिर। हाँ, ठीक सै फिर, बोल दूंगा मैं उनसे। बता, कड़े वा और कड़े या, मेरी बेटी की बराबरी करण चाल लिया उसके गेल्या। ठीक सै भाई, ज्यूकर तू कहेगी ना, नुए होगा। करता तो कोन्या। कर लूंगा, कह तो दिया ही बे। करना पड़ेगा। ओहो। मजबूरी है तेरी, ना उनके मानना तू। कुछ भी लगा ले, मजबूरी लगा ले, कुछ लगा ले, कर फिर मैं के अपनी बेटी की नू रांद थोड़ी काटण दूं हूँ। बढ़िया घर मैं दूंगी अपनी बेटी ने, जड़ै कती नौकर चाकर काम करें। ओहो, मतलब उसकी रांद काटेगी, इसकी नहीं, है? मैं क्यों काटूंगी रांद? जिसे कर्म लिखवा कर इसे भोगेगी। फिर नू बोल, फिर बात खत्म, मैं बोल दूंगा, आ जाएंगे, वो देख लेंगे, हैं? ठीक सै। हाँ। हाँ रे, उरै आ ना। हाँ ताऊ। के बात सै? के हो गया? तू छोरी ने के कहा था, किरण ने? के कहा था मैंने? कुछ ना कहा मैंने तो। कुछ नहीं कही तने? ताऊ, मैंने कुछ नहीं कही। अरे ये बाल मेरे धूप में सफेद कोन्या हो रे, उम्र गुजार रखी है मैंने। क्यों मेरे ऊपर लाल पीला हो रहा है? अच्छा, लाल पीला भी ना हूँ मैं। तो एक बात बताओ, आप एक इशारे पे मैं हर एक काम करने तैयार हो जाऊँ। उस छोरी ने पता ना क्या एलर्जी है मेरे तै, ठीक है, मेरी तो शक्ल देख कर राजी नहीं। जिसी सविता भाण, उसी वा भाण। मेरी बात सुन ले, आज के बाद म्हारे घरां पां नी धर देगा। ठीक सै ताऊ, कद्दे पां नी धरूं, बल्कि मेरा तो पंडा ही छूटा है। सारी हाण मन्ने तंग करे ना, कदे यो काम, कदे वो काम। तो इसे में भलाई सै तेरी, तेरा ससुरा। की साली है, बता के मर गई। आणा तो फिर भी ना छोड़ूं मैं, ताई तै बात करनी पड़ेगी। देख, ढोबरे मांजणे छोरी के, क्यां में भी तो सूर कोन्या, क्यां में भी। हैं? हाँ, फेर न्यू कहेगी, मामी खंदी रह सारी हाण। ए परवीन, उरे आ ना बेटा। हाँ ताई। हाँ ताई, ताई राम राम। राम राम बेटा, तू तो चांदा आ गया। हाँ जी। अरे मन्ने तो तेरे तै काम था, जिंदा रहो बेटा। मैं न्यू कहूँ थी। हाँ जी। परसों इतवार है ना, बेबे ने देखणी आवेंगे, कित ओड़ जाइए मत। अच्छा, कौन सी ने? सबिता ने। अच्छा। हाँ। ताई, इतना आवाज लगा दी, आ तो गया मैं, पर ताऊ ने तो मेरा आना बंद कर रखा है। क्यों? बस वो छोरी ने बेरा ना के कह दिया, तो ताऊ कहने लगे रास्ते में बुला के, मन्ने बोला, अगर तू आ गया तो तेरे पां काट दूंगा। तेरा ताऊ कौन सा पां काटनिया? और वा छोरी तो बेवकूफ सै, आधी मेंटल सै वा। उसकी बातां ना मान के ना कह दियो कि बेटा तेरे बिना के म्हारा काम चालै सै, तू म्हारा अपना सै, और तू काम ना संभालेगा तो न्यू बता और कौन संभालेगा परवीन? चल ठीक है ताई, तन्ने कह दिया तो रुक जाऊंगा मैं। कद आना है? परसों कहूँ इतवार ने आवेंगे। ठीक। जाइए ना बेटा, किते याद करके ना, और अपना काम निपटा के ना, और उन तै पहले आ जाइए। ठीक सै। और तेरे ताऊ ने तो मैं बताऊंगी। ठीक सै ताई। बता, उसकी हिम्मत क्यूकर होगी, छोरा तै न्यू कहा घर में ना आ जाएगा। हैं? और तन्ने या मैं तो बताई कोनी, तो मन्ने रुक्का मार लिया, जिब बताई है तन्ने या बात। भाई, मेरे तो दिमाग में जब कहे कती बूझो ना के चल रहा है। ओए जा कर बेटा जी, न्यू बता, आ किसे का खामखा ही कोई झूठ सिर ला दे, आ तो होया ही करे। कोई बात ना, तू दिक्कत ना ले, तेरी ताई है ना। ठीक सै। मन्ने तो बेरा ना, छोरी में आधा दिमाग सै। ठीक सै। ठीक सै, खेत कान जा था? हाँ, खेत में जाऊँ। ठीक है बेटा। हाँ, होया, और के। ठीक सै ताई, आ जाऊंगा मैं। हाँ, बखत तै आ लिए बेटा। ठीक। बता, ना देखूँ, हाँ, तो इन्हें तो साची में वो ही काम कर दिया था, हैं? भले आपणे दूर और पड़ोसी नेड़ै, आपणे घर का तो न्यू कह दिया, घरां ना आइए, और जुणसी हमारी के लागे बता, उसके ऊपर आपणे बाळकां तै न्यू कहा, म्हारे घर में ना बड़ जिए। इस आदमी में भी दिमाग ना है, छोरी में तो था ही कोन्या। आ जाओ। राम राम। राम। ठीक आ गए? हाँ जी, आजकल तो लोकेशन वाला ही सिस्टम है। हाँ, कहीं पहुंच जाओ, सही बात है। पहुंच जाओ, सही। हाँ। या जी, म्हारी बेटी देख ली। सविता। उम्र में तो जी काफी फर्क लागे है। कुछ ना होता जी उम्र का तो, ऊँ तो एमए में पढ़ा, शरीर की मतलब हळवी रह रही है। और सारा काम आओ घर का, रोटी सब्जी बुनाई कढ़ाई कुछ भी करवा लो चाहे, सारे काम में काढ राखी मन्ने अपनी बेटी। और एक के म्हारा छोरी है। पूछ तो ली होगी कि भाई थोड़ी उम्र में बड्डा है, कोई दिक्कत तो नहीं, कल ने खामखा गृहस्थी खराब होती हांडै। ना, ना, पूछ तो ली थी हमने। बूझ के बुलाए हो आप, और क्या तो बुलाओ थे? फोन करया है, नहीं क्यों करते? ए किरण। चाह चू मंगा ले। लिया बेटी, चाह बन गई हो तो। संस्कार पूरे दे रखे हैं जी लड़की को, कोई बात की चिंता नहीं है। गृहस्थी का जितना भी काम देखो है। जी, मेरे तो कोई आगे ना पाछे, माँ पिताजी छोटे छोड़ के मर गए थे, सारा सब कुछ अपने दम पर करया है। लिया बेटी, चाह लिया। जी, माड़ा भी शिकायत का मौका नहीं मिला जी आपने कती। राधे राधे। राधे राधे। ले भाई परवीन, ले चाय ले, ले। मैं ना पी। या ना ले, उसको दे दे परवीन को। ले लो जी, आप ले लो। जाके रोटी राटी बना ले, के बाहर खड़ी रहो। बना लेंगे बेटी। बाबू, थमने तो आदत का बेरा, इसका कहनी पड़े जब काम। कोई बात नहीं, कोई नहीं। म्हारा तो जी, हमने तो पसंद आ गया, फोटो भी देख ली थी, अर इब देख लिए। इब आप देखो, आपने म्हारी छोरी पसंद है? दिमाग में थोड़ा सा चरचराए लगे जी। बालक बुद्धि में नहीं होया। पढ़े लिखे हैं बालक आजकल, है ना, वो बात नहीं है। अगर शर्मा शर्माई तो देखो आख्या की हो है, और तो नहीं। पढ़े लिखे बालक, सारी समझ हो उनने, किस तरह बात करनी है, किस तरह नहीं करनी है, अनपढ़ तो है नहीं। आजकल घणे पढ़े लिखे भी। ना, ना, इसा में ना है, म्हारी बेटी इसा में ना है। बेचारी कॉलेज से सीधी आती, सीधी घर पे, कोई टेंशन वाली कोई बात नहीं है। न्यू करो फिर। हाँ। आप 5 मिनट बतलाओ छोरी ने, देखो कि मैं इतना कर कुछ। हाँ, बाजार में जाना है, पर मैं रोटी सब्जी की जा आऊं मैं एक बार, हैं? परवीन, ये इतना बालक बतला, तू भी कुछ काम से। हैं? क्या नाम है जी आपका? मेरा तो सविता नाम है। बाकी आपका मैं पसंद आ गई? ये कौन थी, ये जो आई थी? या तो मेरी बुआ की छोरी है। इसके माँ बाप कोन्या, बचपन में ही मर गए थे। अच्छा। तो या जब तै आड़े रहवे म्हारे धोरे। बेचारी ने तकलीफ ठा रखी है। तकलीफ के है इसने? अच्छी तो म्हारे घर रहण लाग रही और काम कुम कर लिया है। इसकी आदत ऐसी है, इसने इतने किमे काम की ना कहो ना, इतने या करे कोनी। बेड पे पड़ गई ना तो पड़े गई, उठे कोनी बिना कहे। अच्छा, आपकी आदत कैसी है? मेरी आदत इसी है, मन्ने सुहावे कोनी या पड़ी, और मन्ने काम पड़्या दिखे जा ना, मन्ने वो भी ना सुहावे। फिर मन्ने इसते कहनी पड़ी, बाप ने देखी कोनी इसकी आदत, चाह दे के आड़े खड़ी होगी, नू कोनी जाके और काम कर लूं। फिर जब काम पड़ा दिखे तो आप भी तो कर सको हो। मैं तो जी पढ़ाई करूँ हूँ, मैं तो कॉलेज में जाया करूँ, फिर मैं काम करण लाग जाऊँ तो मेरी पढ़ाई रह जा। इब घर के इतना रुपया लगाण लाग रहा तो पढ़ना भी तो पड़ेगा। ना, ना, मेरी भाणजी है, अच्छी पढ़ी है और घर का सारा काम करा करती। ना, ना जी, मेरी आदत कोनी, पर बाकी है ना, मैं काम सारा कर लिया करूँ नू तो, नू चुटकी बजाते मैं सारा काम कर दूँ, पर पढ़ाई पे ध्यान घणा लगा रही हूँ तो मैं फिलहाल। अच्छा, एक बात बता। हाँ। म्हारे पड़ोस में एक भाभी है, बहुत चरचरी है, जीना हराम राखे है, उसने संभाल लेगी? हाँ, हाँ, संभाल लूंगी मैं तो। मेरा तो यो है ना दाएं हाथ का काम है, वो दाया कह्या करे बाया, मन्ने नू तो बेरा कोनी। अच्छा। पर मेरा उसे हाथ का काम है यो। लड़ाई करण में तो मैं माहिर हूँ, और पड़ोस क्या ना तो देख लूंगी, चिंता ना करो। मेरे तै कोई एक बात कह ना, मैं उसके उल्टे दो जवाब दिया करूं। फिर मन्ने तो लड़न का शौक कोन्या भाई। ना, ना, चिंता क्यों करो, थारी गेला थोड़ी ना लड़ूंगी। और मेरी माँ ने नू कही थी, ब्याह पाछे लोग गेला ना लड़िए नू। तो इब थारी गेल तो मन्ने घर बसाना है, थारी गेला तो मैं प्यार ते रहूंगी। थम तो भी सूधे दिखो हो, थमने क्या आती होगी लड़ाई करनी? मैंने तो कदे लड़ाई करी है कोने। वही तो, कोई ना, फिर मैं थारी गेला रह के थारे ही जिसी हो जाऊंगी, मैं ना लड़ूं। न्यू कहा करे, बाण आले की बाण ना जाया करे। ना, ना, चली जाया करे बाण तो, सुधर जाऊं मैं ब्याह पाछे। अच्छा। अच्छा, बाकी नू तो आपके मैं पसंद आई ना? हाँ। अच्छा, ये बता। इस ते तू इतनी बुरी तरह बोल रही थी, यो थोड़ा सा अच्छा ना लाग्या मन्ने। आपने अच्छा ना लाग्या, आप शुरू शुरू में आए हो ना, मेरा तो यो रोज का काम है। और यो तो मैं नू कहूँ 1% भी कोनी, मैं तो जिसने दिन रात इतनी सुनाऊं, इतनी सुनाऊं, पर या तो छक के बेशरम हो रही है, इसका फर्क ही कोनी पड़ता, इसका कोनी पड़ता मेरी बात का कुछ भी फर्क, चाहे ना कितनी ए कह लो। अच्छा। ना और। फिर रोटी पाणी तो सब कर लेती होगी तू? मैं? और के, मैं तो सारा काम कर लूँ। अच्छा, इब नू बताओ, थम के खाओगे? ईब कह के बनवा दूंगी उससे, रसोई में लाग रही होगी। फिर उससे क्यों बनवा देगी, तू बना ले। वो तो जी देखो, मैं तैयार हो रही हूँ ना आज, मन्नै मेकअप कर रखा है। इब रसोई में काम करूंगी, गर्मी में मेकअप उतर जाएगा। फिर यूं बता, शादी के बाद मैं बाहर से काम करके आऊंगा और तू तैयार होकर बैठगी, तो फिर रोटी कौन देगा? रोटी तो जी एक आधी बार बाहर तै ऑर्डर कर लेंगे। और मन्नै तो नू सुण्या थम आच्छे पीसे आले हो, थम तो नौकरानी लगवा रहे होगे। अर म्हारा तो जी छोटा सा घर है, यो घर तो बेरा है, यो मेरा भाई है ना परवीन चाचा का छोरा, इनका है यो घर तो। अच्छा। हाँ, म्हारा तो इस तै दो घर छोड़ के है। चिंता ना करो, मैं खाणा ही बना दिया करूंगी ब्याह पाछे, ठीक है? ब्याह पाछे ना मैं सारे सुधार ल्याऊंगी अपने में। बस थम एक बार ना रिश्ते की हाँ कर दो। एक काम कर, तेरे मम्मी पापा हैं, उनने भेज दे। उनने भेजूं? हाँ, बात कर लेंगे। अच्छा ठीक है, अपनी होगी बात खत्म। ठीक है, मैं उनने बुला लूँ। बुला ले। माए। हाँ बेटी। आ जाओ जी, आ जाओ। आ जाओ। ठीक सै बेटा। मेरी तो जी सलाह कुछ और थी। और के सलाह? के कुछ मांग है जी आपकी? हम सारी पूरी कर देंगे। कोई मांग नहीं जी, मैं तो अच्छा, इतनी पसंद आएगी तेरी बेटी, सै लाखां में एक। अपने घर तै चुन्नी उढ़ा के ले जाऊंगा। हाँ, वो तो खैर बताया था, मांग मूंग है क्या? पर जी, मेरी पसंद जो आपकी बड़ी लड़की है ना, वा पसंद आई है मेरे। के कही? अरे म्हारी म्हारी थोड़ी है वा छोरी। शांति से बात कर, आराम से तो। के हो गया जब इसने बताई इसकी बुआ की लड़की है, है तो थारी है। न्यू बता, मेरी छोरी में के कमी दिखी तन्नै? कमी कोन्या जी, इतने लाखां में एक सै, इसने तो एक ते एक बढ़िया रिश्ता मिल जाएगा। और मेरा तो इसा है ना, मैं भी इसा सील से स्वभाव का आदमी हूँ, वा भी बेचारी दुखिया सै, हमारा दोनों का सही जीवन कट जाएगा। ठीक सै बात। तू तो लाखां में कह है, मन्नै तो पूरी दुनिया में अपनी बेटी बरगी बेटी ए कोन्या दिखती। और उसने कौन दुखी कह दे, वा भी दुखी है, दुखी तो हमने कर रही है वा। हाँ, ये बेटा दूसरे के सामने नहीं बोला करते। रहण दे बापू। जो अपनी बेटी ने म्हारे मुंह पे बिसराण लाग रहा। मैं कब बिसराऊं बेटी ने, तम क्यों इज्जत बेइज्जती देख्या करो। ना तो पीसा आला होगा, अपने घर में होगा, ठीक सै, म्हारे घर में आके ना और म्हारी इज्जत खराब करे, अर मेरी छोरी ने बिसरावे, न्यू कर उठ के ना अपना रास्ता नाप ले। और वा इतने बड़े घर में जाण के लायक थोड़ी है, उन्हें तो हम झुग्गी झोपड़ी आला के ब्यावांगे। स्याणा, इसने कह दे चल्या जागा, खामखा ही ना मन्ने धक्के मार। बेइज्जती तो यू म्हारी कर रहा है। नहीं, मन्ने के बेइज्जती कर दी? कुछ मांग कर रहा था, कुछ ले रहा है। जिब नू बता, हमने देखण खातर बुलाया था, मेरी छोरी में के कमी है? अर जो इसने वो छोड़ के ना वा पसंद आई। तो मन्ने कमी तो बताई ए कोन्या, मैं कद कह रहा हूँ मैं इसके लायक कोन्या, मैं तो अपने में कमी बता रहा हूँ। वो तो हमने देखणा था ना, वो तन्ने थोड़ी देखणा है, तू इसके लायक है कि ना है। हम चाह हमारी बेटी राणी बनकर रहे। भागवान, जिसका नसीब होगा, जिसका संजोग होगा, वही जाओगा। फिर वा कोनी ब्याहणी हमने इसका। होण दे वो रिश्ता, होण दे। किसी बात कह रहा स्याणा, तू इसने नू कर, चलता कर दे आड़े तै, ना खामखा ही मैं, तन्ने बेरा फिर मेरी आदत का। चल बेटा, देख मेरी बात सुन, माफ कर दिया मैं। चलो जी, हाथ जोड़ के। जिसी थारी मर्जी। और रही बात ऐसा है जी, जिसे आप लाग रहे हो बोलण, और जिस तरह मन्ने आपकी बेटी के बोल सुने हैं, उस हिसाब ते तो मेरे घर में कद्दे भी ना निभे। वसीम, हम ब्याहना भी नहीं चाहते। मेरी बेटी के तो मुंह में तो फूल से झड़े हैं, तेरे सोच का फर्क सै। मन्ने देखे सैं वे फूल, देखे सैं। मैं बिजनेस कर रहा हूँ, 50 आदमी मेरे साथ काम कर रहे हैं। मन्ने न्यू देख्या है अक कौन कितना बोल सके है। 50 आदमी काम करे ना, बिजनेसमैन है, जाए तो भर ली ना, बूढ़े लोग का कौन दे दे काल की जागती ने। तो मन्ने कुण से हाथ पांव जोड़े हैं, तम मेरे दो। बस मेरी बोली ना बात। ठीक है जी, कोई बात नहीं। तू के नाटा है, हमें नाटा है इस रिश्ते ने। ठीक सै जी। उसने पसंद करा है। कुत्त्यां के गू नै। इसे इसे रिश्ते टोह के ल्याया तू। अरे तो हैं? कम से कम म्हारे मुंह पर म्हारी बेटी तै नाट गया। फिर यो बाबू क्या कहा तो उसने कहा जी, अरे मैं क्यों कह कहूंगा बेटी? हाँ, जरूर, ठीक है सबिता तू। अगले की सोच सै, मैं क्यों कहूंगा? ना, ना। बराबर है बेटी बेटा। तू ना कुल्हड़ी में गुड़ फोड़ै सै, समझ गया बात? सबिता नै जमा सवा आने कही है। हमने तो मेरे में कमी नजर आ भाई। छोरी का देख ले। एक बात बता, के सोचेगी? नहीं, कोई कहा नहीं, थारे मुंह पे कहण लाग रहा, मैं के करूं इसमें? तू सिखा के ल्याया होगा उसने। ओहो। मेरी बेटी का दिल तोड़ दिया बचपन में। मन्नै न्यू ए थोड़ी भरी थी उस बुड्ढे तै, न्यू ए तो भरी थी, मखा मेरी बेटी राज करेगी हरे भरे घर में जाके, सासू ना सुसरा। सब कुछ अपने सोचने से नहीं होता, अपने नसीब भी हो हैं। ब्याहूंगी उसने, मैं बनाऊंगी राणी इब। मैं घालूंगी उसने उसके गेल्या। आए आदमी की न्यू बेइज्जती करया करे हैं। दाल भी बन गई और सलाद भी काट दिया है। के बात है, इन सलादां नै तो फूक दे। तेरे के आग लग रही है? हमने बसण देगी कि ना बसण देगी? क्या हो गया? मम्मी, मम्मी। किसने कही थी? मम्मी, तन्ने तो कही थी। थोड़ी कही थी। जाण कै आई थी ना अपणा यो मुंह थोबड़ा दिखाण। ना। किसने कही थी तेरे तै होठ लाल करण की? अरे नया सूट पारण की। अरे देख लो, बाल तो देख लो इसके, या बनेगी हीरोइन, इन्हें भेज दो मुंबई। हैं? क्या मिल गया तन्ने मेरी छोरी का रिश्ता तुड़वा के नै? ना, मम्मी। काम कर। हैं? ये लटूर किस तै पूछ के खोले ये लटूर? या चाहवे नू थी माँ, जद तै आई अपने गिरका को। खप्पर भरणी, खप्पर भरणी, माफ कर दे हमने, छोड़ दे म्हारे घर नै, बख्श दे हमने। माँ, मैं इब इसने एक मिनट ना इस घर में बर्दाश्त कर सकती ना, भजा क्यों ना देती। रखेगा कौन इसने? कोई रखो चाहे, हमने कोई मतलब कोनी, मर जाएगी किते जाके। कित जाऊंगी? तू किते भी जा। मत देखा। म्हारी आंखां तै दूर हो जा तू। मांस खाणी तू। हैं? कर दिया इतना ही ना जो करना था। अरे इतना या इस घर में रहेगी ना, मेरी बात सुन ले कान खोल के, इतना मेरा ब्याह भी कोनी होण आला। भर ले अपनी इसकी भाणजी की कोली। नहीं, तू मार इसको, छोरी को, के बात है? मारूं भी नहीं इसने, सीधा ऐसे। शर्म कर ले, शर्म कर ले, क्यों? कति खत्म कर दूं इसने। क्या हो गया ऐसा? आई थी पता यूं करती, मैं न्यार काट आई मामी, न्यार के काट आई ना, मेरी बेटी का रिश्ता का कनेक्शन काट दिया, मानस खाणी ने। अरे इसका कसूर नहीं है भागवान, इसका कसूर नहीं है। जब अगले को पसंद ही आई है तो तू क्या करेगी इसमें? तूने मेरा उसकी पसंद का ना पसंद का, इसमें क्या है ऐसा? अब तो उसने पसंद कर ली और मेरी बेटी में कोन्या। तो तेरी छोरी ने फिर वही बात है, तेरी बेटी बरगी पूरी दुनिया में। अरे तेरी बेटी वो मेरी नहीं है क्या? तन्ने तो लागती कोन्या ना, तन्ने तो याद लाग गई। जब उसने कोई उल्टी सीधी बात करी होगी, जब ये तो पसंद, जब फिर वही बात, मार मत, बता दिया मैंने। वही उल्टी बात है। इधर आ जाए। ये जा, चल बेटी। ये तो ठीक है। के मैं क्या साथ हुआ कि नहीं करती था? इस तरह का जो करना मिला तो मानो करता काम करने नहीं कर दिया था। इस मानस का बिना हाथ पर नाक तक काट देना। मिस्त्री लगा दिया? हाँ, कर दी के सही, कंप्लीट है, सही हो गया। ये बस यो ही रह गया नीचे का है। कै दिन का काम हो रही? बस कुछ दिन का हो रहा। निमट जाएगा? हाँ, निपट जाएगा। कै दिन में फ्री कर देगा? लग जाएंगे 8-7 दिन। अच्छा, चल ठीक है। देख लिए भाई, कदे ये मोटरसाइकिल वगैरह, गाड़ी वगैरह चढ़ रही है, गेल गेल टूट जा। ये तो मजबूत काम किया है काम मैंने। अच्छा। हाँ। हाँ, इका ध्यान कर लिए भाई। ठीक है, चल कर तू, मैं इतना आड़े ही खड़ा हूँ, कर ले। सिमट ठीक गेर लिए भाई। हाँ, जब पकड़ थोड़ी सी भी काची रहेगी ना, तो जब पत्थर लिकड़ जाएगा। बेटा राम। राम राम जी, राम राम। ठीक हो? हाँ, मैं तो ठीक हूँ, आप सुनाओ। ठीक हूँ, मैं तो आया हुआ था उरा एक बार, मेरा दोस्त रहे है। अच्छा। मैं ले आपसे मिलकर चलूँ, बहुत शर्मिंदा हो रहा हूँ। ना, ना, कोई बात ना, औरतां का ऐसा ही काम हो जी, के शर्मिंदा होना। अकले नहीं जमा बिल्कुल भी। वो तो मैंने देख लिया। ना उसने छोरी ने, ना उसने। बस, बस, बस। तो बस बेटा, मन्ने तो चिंता है ना, ये मेरी भाणजी की। देखो जी, या घणी दुखी कर राखी है न जमा बिल्कुल। सही मायने में मन्ने आपकी भाणजी की सूरत देख के यो एहसास हो गया था कि या बेचारी दुखी है। और जब मन्ने उके रिश्ते की बात करी थी। तो करणा तो मैं भी चाहूँ बेटा, के कहूँ बेटा, ये होण नहीं देवां, इसी सत्यानाशन सैं दोनों। हो तो लेण देंगी ये, हो लेण देंगी। जै आप साथ दो तो तरीका तो मैं बता दूंगा। मैं तो साथ में हूँ, बिल्कुल आपका पूरा साथ दूंगा, बस मेरी भाणजी नै अपना ल्यो। मन्नै तो आपसे बात करके ही पता लग गया था कि आपसे शरीफ लड़का, ना कोई घमंड, ना कोई किसी बात का भी है नहीं। देखो जी, हम तो जमीन तै जुड़े होड़ आदमी हैं, अपणा काम भी खुद खड़े होके करवावां सां। ठीक है बेटा, मेरी भाणजी नै अपना कोई तरीका ऐसा निकालो कि बस सांप भी मर जा, लाठी ना लगे। वे तो राजी होके गैल करेंगे, इसा तरीका बता दूंगा। तो बता दे सर। बताऊं? इस तै बढ़िया तो मेरे हिसाब से तो कोई रास्ता है नहीं। बिल्कुल, ये सही रास्ता बताया आपने। ठीक सै फिर। और मैं कर दूंगा। हैं? हाँ, तो पहले उनके दिमाग में घाल दियो कि का रास्ता देखा है। वो तो 1 मिनट में खुश होंगे, 1 मिनट में। वो तो चाहवैं ए न्यू कि इसकी रांद कट जा किते से। बस ठीक सै। हाँ, बस बेटा, तेरा बहुत धन्यवाद होगा और मन्नै माफ कर दिया उस दिन के लिए बच्चा। कोई बात नहीं, तो अच्छा, राम राम। सब परमात्मा की मर्जी हो। हाँ, ठीक है बेटा, राम राम। ठीक है जी, राम राम। ए, ओ पागल है, बाहर निकल कर। ना, मारेगा। गोली मार के तू बाहर आ जा। मारेगा तू। जा, आ जा। मारेगा। क्यों मारूंगा? तू आ जा ना निकल के, काट लेगा उड़ै कोई जानवर। मारेगा तू। इधर आ जा। वो ले इधर। चल। कड़ै छुप रहा है इनमें पहाड़ियां। चल। अरे अंदर चाल, बड़ा कड़ै झाड़ियां। ना, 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 तू मारेगा। वो नहीं मारता, चल। मारेगा तू। हट, चल, चल अंदर चल। वो नहीं मारता, चल। मारेगा। गेट लगा है, गेट। अरे, बंद कर। बैठ जा। मारा कोनी तेरा ब्याह करेंगे। बैठ जा, बैठ जा। यो के ले रहे हैं? होगी रांड इब तो तेरे चाहे मन की। जिसा तू चाहवै थी ना, उसा ए ल्या दिया है। ठीक है। बुला ले छोरी नै, दे दे गेड़ा में, माँ प्रभा जी। देख लिया। इब तो घी के दीप जल जाएंगे थारे। लिया किरण नै। रो ना, रो ना, चुप हो जा। रो मत। रो मत। रो मत। हैं? इब तो खुश है घी के जल के। गरम क्या हो रहा है? ये देख के किसकी पन्नी में, छोड़ दे, इसका कोनी कुछ भी। पीछे आ जा बाबू। हाँ, ये कर लो। और ये बेटी डाल दे मारा, ये लाडो। मामा। ना, ना, ना। लाडो, इधर आ बेटी। ना मामा। ए बेटी, जो तेरे नसीब में है ना, तू इसके साथ चली जा, नरक तै बच जाएगी। ना, के करण लाग रही और तू मान जा बेटी, मेरी लाडो, मान जा। ना मामा, मन्नै के सोचे थे, के लिख रहे आप? माफ कर दिए बेटी। मैं और कुछ नहीं कर सकता, मेरे सहारे कोई चारा नहीं। बस। देख मामी, अगर कोई गलती होगी ना तो मन्नै माफ कर दो, अगर मन्नै कुछ गलत बोल लिया। बेटा, इनका कोई नहीं फर्क पड़ै कुछ भी, के चीज आगे भौंकै है। बेटा। मन्नै ना आपको पागल हो रही है के? हमने ब्याह क्यों कर लिया? ए, थाम इन्हें, छोह में मत आओ, मैं कर दूंगा इन्हें बेचारी। जा बेटी, तेरे नसीब है बेटा। लाडो, चुप हो जा, बाबू, चुप हो जा। बच जाएगी, ये नरक से बच जाएगी। जीजा। मामा ना। ना, मन्नै कुआं में धक्का दे दे तो मैं मर जाऊंगी। मान जा, मान जा, मान जा लाडो। तू अपने है ना नसीब का न्यू समझ ले, मेरी किस्मत में यही है। ले। इन्हें तो दे कुर्सी पे। डाल दे। इन्हें तो दे, फिर खा लिए। लाडो, मेरी बात नहीं मानेगी के? भगवान मेरा आशीर्वाद है तेरे साथ, खुश रहेगी तू बिल्कुल। तेरे घर में ये लेकर रखा है, पकड़ी इसने। ले, डाल, कोई नहीं। डाल। डाल दे बेटी, डाल। क्यों रो रो के नाड़ खींच ला? ए, डाल दे बेटा, लाडो, मेरी बात नहीं, मेरे पे विश्वास नहीं है तन्नै बेटा। इसे खुशी के मौके पर रोया ए बेटी, मान, मान। लाडो, मान जा बेटा। फुट का लंबा था। बेटी, अपना नसीब समझ के डाल दे बेटी, लाडो मैं तेरे आगे हाथ जोड़ूं और मन्ने माफ कर दिए मेरी लाडो। हाँ, डाल दे बेटा, डाल दे, डाल दे बेटी, डाल दे। ए मामा, के सोची थी मन्ने? कोई नहीं। के सोची थी, नौकर काम करेंगे। हाँ, कर लें, कोई नहीं, नसीब में होगा बेटी, फिर भी कर लेंगे तेरे में, तू चिंता ना कर। मामा, तू कती घटिया लिकड़्या, मेरी माँ का भी हक खा गया, मेरा भी हक खा गया। ले बेटा, जा। मैं कोनी जाऊँ। ए, मान जा। मान जा बेटा, ना दुखी करे मन्ने, ना दुखी करे, मैं बतेरा परेशान हूँ बेटी। हाँ, डाल। डाल। इधर आ जा, इधर आ जा, आ जा, इधर आ जा बेटा, इधर आ, इधर आ। ले, डाल, डाल। डाल दे, डाल। लाडो, डाल। डाल दे बेटी, मान जा। मामा की बात नहीं मानी। हैं? देखे, तमाशा दिखा रही है छोरी। ना, कोई ना। डाल, डाल, डाल। ले, ले, इधर, इधर हो। इधर सीधा हाथ कर, नीचे कर। ले, डाल, डाल बेटी, डाल। डाल बेटी, डाल, डाल। डाल देगी, तू छोड़ दे। हाँ। डाल दे। ना, ए बेटा। इतना काम नहीं आ जाएगा, तो देख लगा, इतना क्या तेरे नसीब में अच्छे दिन भी आएंगे, चिंता ना करे तू। हाँ। डाल, डाल। ए बेटी, कोई नहीं, कोई नहीं। डाल दे। डाल दे। डाल दे। परे, मारा, मारा, परे। मैं परे हूँ, मैं परे हूँ। परे, परे। मैं परे हूँ। इधर डाल दे। तेरी का, इधर डाल दे। मेरे डालेगा। और तेरी का, इतनी सुथरी बहू तेरे आगे खड़ी। इधर डाल। डाल दे। ए बेटा, अपना नसीब समझ के समझौता कर ले मेरी लाडो। मान्या कर, मान्या कर। ये रोज रोज के टाइम। अच्छा। हाथ पकड़ ले जीजा, हाथ पकड़ ले। हाथ पकड़ ले। ए, पकड़ लेगा, तुम क्यों खुश हो रहे हो इतने? आप कर लेगा यूं। चल, चल। मामा, मेरी बददुआ लगेगी थारे। ए बेटा, अपने मामा को माफ कर दिए बेटा। वैसे खुश रहो बेटा। ओ मामा। वा कितनी तकड़ी गलवान की तरह, इतना लाग रहा माफी मांगण। माँ, सही है, छूटा पीछा। आज तो हलवा बना के खाएंगे। चल, और मौसम भी बढ़िया हो रहा है। उसने के सोची थी, अगर मेरी बेटी का रिश्ता तोड़वा के ना, और वो राजा का ब्याही जागी। बापू। आजा के देखा, इब जा लियो तो। तेरा दुख दूर हो जा, तेरा दुख दूर हो जा, तो हलवा खाना चाहिए। हाँ, बैठ। क्यों रोण लाग रही सै? के हो गया? किरण, किरण, देख तो सही। अरे पागल, मैं पागल ना सूं। तेरे तै ब्याह करण खातर यो ढोंग कर राख्या सै। तेरी मामी तो राजी हो रही होगी तन्ने ब्याह के। तेरे मामा की गलती ना सै। तेरा मामा और मैं बतलाए हैं, जब तेरी गैल ब्याह करण खातर मन्ने यो ढोंग करया था। अच्छा। हाँ, चाल, एक बार तेरी मामी ने द्यां खुशखबरी। हैं? चल, मामा तै माफी मांगूंगी मैं भी। हाँ। के कह दी? ए, ले, ये दिखा दूं तेरी मामी ने। ए, अरे चाबी कित गई अपनी? ये खड़ी है। अच्छा, बाइक अपनी है? और उड़े ते भाई अपनी लवाई ने लेके क्यूकर जाएं? Our new करे, देख वा जिन्ने पन्नी बतावै थी ना, पन्नी कोन्या या। ए ले, इन्ने तो फूक दे। बन गई ना दुल्हन, हैं? हैं? चल आजा। बैठ। चालूं। राम राम जी, राम राम। बुला लो ही मामी ने। आ जाओ, हलवा खा लिया हो तो और खिला दूंगा ना घर पे। के हो गया? क्यां तै रुक्के मारण लाग रहा सै? वो देख। के पेड़े ले रहा तू? छोरी आ गई, देख बटेऊ आ गया। कौन छोरी? देख। यो? हाँ। मोटरसाइकिल? नजर कमजोर हो रही हो तेरी। ये क्या हो गया बाबू के? ये चुंदड़ किन्नै उड़ा दिया इसका? अरे जीजा, छोरी आई। यो चुंदड़ भी मन्नै उड़ा दिया। मैं बावळा कोन्या। मन्नै इस तै ब्याह करण खातिर यो ढोंग करया था। सविता, यो तो ओए छोरा है जो तन्नै देखण आया था बेटी। देख लिया मामी, जिसका कोई नहीं होंदा ना, उसका ऊपर वाला हुआ है पूरा करण में। ठीक है बेटी, तन्नै और मामा, मन्नै माफ कर दो आप। हम तो तन्नै कोनी चाहिए, सुखी रहेगी जवाब। आपने मेरी जिंदगी संभाल ली। बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया। इस बुढ़ाड़ ने काटी है रांद। काटी है, मन्नै काटी है, था तो दुखी। अरे माँ बेटियां के विचार ठीक होए ना, तो मैं देखण इस नै आया था। या नाक पे माखी नहीं बैठण देती। मेरा मेरा नहीं, किसे का ना बसावे, बता दूंगा। पापा, मन्नै माफ कर दे। अरे बेटी, मैं बहुत गलत, बेटा, मैं तो तन्नै पहले कहूँ था, खुश रहेगी तू जमा बिल्कुल। तू समझी नहीं बात नै किसे नै भी। इस बुढ़ंगड़ की बतलाई होई बन जाती है। मामी, थामनै तो कदे मैं अपणी नहीं मानी, पर मन्नै दिल तै अपणी मान ले हो। मैं ओड़क सी आई थी थारे धोरै, थामनै पाली। मन्नै माँ बाप थामे देखे हो, जो कुछ भी देखे हो, मैं थारा कदे बुरा नहीं सोच सकती। करणा तो बहुत दूर की बात है। अरे बेबे का रिश्ता मन्नै नहीं तोड़ा, उसकी जुबान के कारण टूटा। मैं तो फिर भी या कहूंगी, अगर मेरे तै कोई गलती हो तो भी मैं थारे तै छोटी हूँ, थारी बालक हूँ, माफ कर दो। ना बेटी, गलती तेरी कोन्या, गलती तो मन्नै कर राखी है बहुत बड़ी। बेटी, हो सके तो अपनी मामी नै माफ कर दिए। ना मामी। अरे बेबे, मैं भी अपनी गलती मांगू तेरे तै, मन्नै माफ कर दे। मन्नै भी आज तक तेरी गेल्यां बहुत बुरा बर्ताव करया था। कोई ना बेबे, तू तो फिर भी मेरी छोटी भाण हो। देख बेटी, आज थारी जोड़ी पे भी परमात्मा खुश हो रहा, इतना ठाडा राम बरसण लाग रहा। मन्नै कोनी बेरा था अक भगवान का लेखा कोई नहीं मेट सकता बेटा, मन्नै माफ कर दिए। बेबे नै राजी खुशी विदा कर दे। दूधां नहावै मेरी बेटी पूतां फळै, सदा सुहागण रहो किरण, हो सके तो माफ कर दिए, चक्कर मार दिए। अरे काल आ जी। हाँ, हाँ, कल आवांगे। बैठ। छोटी सी इच्छा हो रही है। हाँ, बता बेटी। मैं इतने दिन रही, तन्नै कदे गले तो नहीं लगाई, मन्नै एक बार गले तो लगा ले। बस बेटा, तेरे रोण के दिन पीछे जा लिए। अपने हाथां तै बिठाऊंगी अपनी बेटी नै। अर तू न्यू करिए, तेरा कॉलेज मेरे घर तै नजदीक का पड़े सै, आती जाती रहिए। हैं? बेटा, अपने देही दाम धोक के सारे काम करके मेरी बेटी नै वो पग फेरा का आकर वो ले दिए फिर आकर। ना, ना, परसों आऊं, परसों आऊं। मैं थारी बाट देखूंगी कदी। परसों आऊं। ठीक है बेटा।